आज हांव तुमका रन्नंतू पक्षीन पुरा सेरून सौंदर्य स्पर्धे एर्पाट केलेले काणी सांगता। हो, पक्षीन पुरा सेरून सौंदर्य स्पर्धे केलेले ऐकूचेक इंटरेस्टिंग दिसता हळे मा सांग वगे। एक रन्नंतू मस्त पक्षी असिल्के कीरो, मोर, कोगिला आणि मैना अशी नाना रीतीचे पक्षी असिल्के। हे पूरा पक्षी एक पंता ओटू बैसून उलयतना कीर म्हणटके हे प्रकृतीन तो हा भारी चंद आसा म्हणून, मैन म्हणटके तुगेलपशी हाव चंद म्हणून अशी उतरा उतरी येऊन पुरा पक्षी हाव चंद म्हणून लढाई करतात के। तर दूर बसील कळली येऊन म्हणटके तुम्ही अशी लढाई मारचीपशी एक सौंदर्य स्पर्धे दवरते तंतु कोणाक प्रथम बहुमान इतकी तन्नीच चंद म्हणून तीर्मान दत्त नवे नुतोच कसलक लढाई करतती म्हणटके। तद्ना मोर म्हणटके वई तू सांगिल्ली करेक्ट सौंदर्य स्पर्धे दवरचे तंतु कोणाक बहुमान इतकी तन्नीच भारी चंद म्हणून तीर्मान दवचे पूरा करेक्ट दल तुक मात्र हंगरी गासना काळ म्हणा काळ तू आणि तुगल सोर की रामा रामा ऐकूचक दायना म्हणून गेली करतके। तद्ना कैल म्हणटके मग गोतस हांव चंदना म्हण म्हाका करेक्ट गोतस तशी दावन हांव हे स्पर्धेंत येवचक याना तुम्ही लढाई मारतासील नवे तकाची तुमका हांव सलहे दिलेली तितल्यांची म्हणून तोंड सान कोण दूर बसतके। तद्ना कोगिल म्हणटके तू अशी उलट सम नाही मोरा तू भारी चंद म्हणू तू कष्ट पुरो प्रत्येक म्हणून तू आपण चंद म्हण असता कैल काळ जाल्यार कसं नाही तगले सोरू समना जाल्यार कसं नाही तवे एक पक्षी वही नवे म्हणता आमगेलेची जातीत नवे ते तशा मी चाळोचे नज्ज अनेक कसं म्हणारी कैल म्हाका हाऊस असील म्हणकेची पळय आम्ही कोगिलपुरा कैल गुडा वचून मोट्ट दवरतती पाप कैल वंचन करनशी पुरा तज्जे मोट्टे कशी काव दितकी तशी आमगेल मोट्टे के काव दिता पोसिता मागीर आम्ही होडदल मागीर भायर येतती थंय ते आमकां पोसूचे कैले ना तश दावन कैल आमकां जन्म दिनी जाले रे आमगेल अम्मल समान ते ताका ते शवमान केल म्हळ्यार म्हाका भारी बेजार जाता आनी हांवें हे स्पर्धेंत याना म्हूण दूर वतके। कैलनी कोगिले दूर गेल पळोवन पारो म्हणटके अयो तनी गेल्यार वचोन ती आम्ही पूर्ती स्पर्धेक तयारी करूया कोणाक फर्स्ट प्राइज येतकी म्हणून म्हाका एंतू भारी उत्साह आसा आदकून तयारी करूया म्हणटके। हे ऐकून पूरा पक्षी खुशेन तू तयारी करचे सुरू करतात के भारी भारी तयारी करतात के। केलो पक्षी नईन तचून गडगडे न्हावन येतके केलो जन डाएट करचे सुरू करतात के केलो जन वॉकिंग रनिंग पुरा करचे सुरू करतात के भारी भारी जोरारी तयारी करतात के। अशी असताना एक दिसू कैलो तेज बळागा ಒಟ್ಟು म्हळ्यार दुसरं कैलेलो ಒಟ್ಟು आहार सुद्दीतची पेंटा येतके ते एकडे तांक पुरा कवचाक मेळटके पुरा खाता असताना कोणकी उल्लोच ऐकतात के। ते रन्नंतू मस्त मोर आसा ती ताका धोर नम्मी विकलरी मस्त लाभ आसा आजी चोचून ताका धरया म्हणून हे ऐकून हे कैलेक भारी बेजार जातके आनी वरलेल कैलेंक म्हणटके कशी पुणी कोरन आमी मोरांक पुरा रक्षण करका हे विषय तांकां सांगका वचा म्हणटके। तेन्ना वरलेल कैल म्हणटात के तुका बुद्धी नावे ते दिसते मोरान हंकारान तू कितली उलयल तुका कितली गेली केल्ले ताका तक्क शास्ती दत्तस सोड सोडी आमी वच्चे नाका म्हणटके। तेन्ना हे कैल म्हणटके ते मोरान कसने कोरो आम्ही आमगेल एक धर्म सोडचनज आमगेल धर्म कसने वंटून खवचे आमगेल हत्तन दल तितले सहाय करचे नवे तशें आसतना आम्ही ते मोराक हेल्प करका वचा म्हणटके। हे उत्तर ऐकून पूरा कैलो वई वई तू सांगिल करेक्ट आम्ही आमगेल धर्म केदनाय सोडचनज आमगेल चांगूण केदनाय सोडणे कोण कसने करून ती आमगेल चांगूण आम्ही केदनाय सोडचनज म्हणून ताका सपोर्ट करतात के। हे कैल पूर्ती ಒಟ್ಟುಕೊಂಡು येवची भितरी हे बेटेगार असतात पळय ते उरलेल मनुष्य त्यांनी रन्न येतात के हंग हे पूर्ती मोर पुरा स्टाईल चमकूच पुरा करताना त्यांनी येऊन बलिगान सोडतात के।
हे पळून भिवून वरलेल पक्षी पूर्ती चल्ला पिल्लीदानु उब्बून वत्तद खंय पाप ते मोर लगी कोणे नांती मोर भारी भिवून वत्त खंय किच्ची बितरी हे कळले हिंदी येऊन बली पुरा चब्बून घालतके आणि त्या मनशांक पूर्ती चपचे सुरू करतात के हे कळलेले एकाएकी डाळीदल दुखून भिवून ते मनुष्य पुरा धावून येतात के आणि वरलेल कैल पुरा ते बली पुरा चब्बून घालेल निमित्ती मोर भायर येतके पूरा मोरक रक्षण मिळतके पूरा भायर येल्तद ना ते फस्ट चळलेले मोरस पळ ते कैलेला घेऊन म्हणतके मी गेल्तकून भारी चूकिदल्ले हाव बरीची बಣ್ಣ ರೂಪಕಚಿ ಮರುಳ್ ದಾವನ್ ತಂಗೆಲ ಗುಲ್ಲೈತಸಿಲ ತಂಗ್ ಹಾವ್ ಮಾಲ್ ದಿತ್ತಸಿಲ ದಲ್ಲರಿ तू काळस म्हण तुका भारी हाव निर्लक्ष्य केले अपहास्य केले तुगेल चांगूण हाव अर्थ घेवन घेतिले ना हाव तू कितले दुःख दिला दलरी आज तू म्हाका रक्षण दिले तू नाही दल दलरी तुम्ही पूर्ती सहाय केलेले नाही दलरी आज आम्ही कोणे जिवंत जावन असं नासिलींती आमगेल चूकिदल्ले ದಯವಿಟ್ಟು ಮಕ್ ಮಾಪಿ ಕರಿ ಮುಣು ಪರಿ ಪರಿ ದಾವನ್ ಮಕ್ತಕೆ ತದ್ನ ಕೈಲ್ ಮಂಟ್ಕೆ ಕಸನೆ ದವ ಅಮಿ ಪುರ ಎಕ್ಕ ಜಾತಿ ನವೆ ಅಮಿ ಪುರ ಪಕ್ಷಿ ನವೆ ಪಕ್ಷಿ ಸಂಕುಲ ನವೆ ಅಮಿ ಕಶ್ಪ್ರ ಹೇ ಕೊರ್ಚ ನಜ್ಜ ಸಾರಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಪ್ರ ಅಂಗೆಲ್ ಮಧ್ಯ ಯೌಚಕ ನಜ್ಜ ಕಸನೆ ದವ ದಲ್ಲೆಲ್ ದಲ್ಲೆ ಅನಿಪುಣಿ ಅಮಿ ಕುಶೆ ರಶ್ಯ ಮಂಟ್ಕೆ तद्ना वरलेल पक्षी पुरा येतात काही आता मी सौंदर्य स्पर्धे करता सिरीन थोई नव्हे आजे बहुमान घोषणे दवकतीची म्हण कीर सांगते तद्ना मैना म्हणतो काही तशतलरी बहुमान कोणा दिवचे म्हणून तद्ना मोर म्हणते बहुमान आणि कोणाक कैलेक देऊ का बाह्य रूपाचे सौंदर्ಯಕ್ಕಿಂತ ಆಂತರಿಕ ಸೌಂದರ್ಯ ಮುಖ ಉದ್ದ ಹಡ್ಕವೇ ಹೊಳೆಮ್ಮ नक्रदवा बाह्य सौंदर्य पशी आंतरिक सौंदर्य मुख्य म्हणजे आमगेल कैलन दाखवून आज ही कैलन आमक रक्षण करनी दलदलरे आता मी जिवंत जाऊन असतसिलीन की नाकी आम्ही कैलेक कितले कौमान केले दलरी कैलन कसं नेमन दवन घेनशी ताक विषय कळली तक्षण तगले ಬಳಗ समेत येऊन आमक पूरा रक्षण केले तशी दावनु हे सौंदर्य स्पर्धेचे प्रथम ಬಹುಮಾನ दलेल हे किरीट कैलेक दवरका म्हणू कैलेल ಮತ್ತೆ ते किरीट दवरतके हे पडून सक्कड पक्षी चप्पल मारनो कैलेक जय म्हणून घोषण करतात के बाह्य सौंदर्यापशी आंतरिक सौंदर्य मुख्य म्हणजे नीतीपाठ भारी लायक असेल हळेमा हाय हळेमन सांगील हे कहाणी कशी असेल म्हणून दयकोन कमेंट्स आणि तिलसी येते तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून सपोर्ट करच विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद.